चल यार, का करना चाहिए, का नहीं करना चाहिए, साले समझ तक नहीं आत हे। खाली पीली आदमी, न काम, न धाम, न कुछू नहीं हे, हैं? अउ खर्चा पानी मेंटेनेंस भी नहीं होत हे। आय पियइया खवइया आदमी हो, साले ले एको झन दोस्त यार मन तक नहीं दिखत हे। का करना चाहिए, समझ में नहीं आत हे यार। अच्छा, वो समलिया कर फोन लगा के देखत हों ना, ओला साले पैसे पहिली पियात खवात रहे हों। हेलो। हेलो, जयराम भाई। जयराम, जयराम ढोलढोल, बता, बता। कहाँ हस यार भाई? मैं तो ये दे खेत डहर आय रहे हों यार, थरहा लगाए। ले न भाई, आज के व्यवस्था थोड़ा बहुत कर दे यार। अबे, दूसर के खेत में गए हों थरहा लगाए बर, पैसा नहीं हे ता। ऐसे नहीं हे पैसे यार? नहीं यार। तो ते काम करे ल गेस यार? हाँ रे। रख यार, रख। चल ठीक हे। हाँ। का करूं, का नहीं करूं, साले ले कोन ले यार, साले खर्चा मेंटेनेंस नहीं होत हे। अब साले गांव के मन कोई मन मोला दे ल तक नहीं धरे, बेईमान हे, पियइया खवइया आदमी कहिके। अब कोन ला उल्लू बनाओं? अच्छा, सेलर में मोर दीदी के हे, माल गुजार हे। अउ जीजा साले कोचड़ हे यार, ऊपर घर मांस खाए, मछरी खाए, न दारू पानी तक कुछ पिए खाए नहीं। अब पैसा कौड़ी के तो भरमार रखे। कैसे करना चाहिए? अच्छा, ठीक ठीक, आइडिया आ गे। तोला फंसा के रहूं जीजा, तोला धूर उतार के रहूं। चल दीदी भांटो घर जाहूं अउ फोन लगा लूं, ओ डहन जाके दीदी कर। इतना सारा मजदूर हे, तेनो मन ला पैसा कभी देना हे। ए मंजू। हाँ जी। एक गिलास पानी ला तो जी। हाँ। थोड़ा जल्दी ला यार। ला दो, ला दो। ए, पानी। सुन ना। हाँ? हाँ, पैसा कतेक हे आपके पास? पैसा पता नहीं, मैं तो गिने नहीं हों जी। अउ जतका दे रहे, तेन सब लगा दे हों। सब हवे ना? हाँ। काय मजदूर मन का देना हे। हाँ। और 5-7 एकड़ का खाद भी लाना हे, दवाई भी लाना हे। हाँ। वो पैसा ला थोड़ा सा जल्दी से दे दे। हाँ। और मैं, हाँ, सब मजदूर मन ला बुला के दे देता हूँ। ठीक है, हाँ। जैसे आपकी आज्ञा। का हे, इतना जल्दी पैसा वैसा मजदूर मन ला दे देबे ना, तो हर काम मन आगे से आगे करथे। हाँ। है ना? खेती किसानी में तो पैसा जरूरी है। हाँ। हाँ, ठीक है। तो थोड़ा सा पैसा ला, मैं देख लेता हूँ कितना तक का है पैसा। धरा नोनी लो, बैठा लो। अरे, या। नहीं जाना पापा, नहीं जाना, दे दे। ले, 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 ले। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। ले, ले, पापा नहीं जाना, बिस्किट नहीं दिलाया आपको। अरे, मैं जात हूँ। हाँ जी। अरे तो मोर फोन नहीं बजत हे, तो लइके समझ बुलाएगा तो। हाँ, मैं देखा तो, हाँ, फोन बजत हे। हाँ बेटा, हाँ, हाँ, चल, चल, चल। अरे वाह, मोर भाई के फोन। हेलो। हेलो, पाँव परत हों दीदी। खुश रहा भाई, खुश रहा। सब बने बने? हाँ, सब बढ़िया हे। हाँ। सुन ना, हाँ। दाई बाप मन बने हवे? वाह, एक नंबर चंगा हे दीदी। हाँ। हाँ। अब तय तबियत उबियत तोर? वाह, पहले से एकदम ते पहचान नहीं पाबे दीदी, मोला देख के अब। अरे, तो इतना सुंदर हो गया इसमें। हाँ, एकदम शरीर भोस भोस ले मोटा गे हों। आई। त सुन ना दीदी। आय। एक ठन बात रहिस दीदी। ले न बता ना भाई। अब घर के सब धान पान में सब लग के परहा थरहा। हाँ, हाँ। अब खाली पीली हो गे हों। हाँ। त एक दीदी, एक दू दिन बर घूमे फिरे ला आतेंव कहत रहेंव तुंहर गाँव। एक दू दिन घूमे फिरे बर? हाँ, एक दू दिन घूमे फिरे बर आ जातेंव कहत रहेंव। अब्बड़ दिन होगे ना दीदी, हाँ। तुंहर घर नहीं आए हों, एक साल होगे। त घूम फिर के आहूँ कि कहत रहेंव दीदी। हाँ। हाँ। हमर घर के बताहूँ, त अब्बड़ मार खाहूँ, गारी खाहूँ, कहीं तोर भाई दरुहा हे। हेलो। हाँ, हाँ, हाँ भाई। हाँ, त ले मैं काली आत हों दीदी, आय? हाँ, ठीक हे। सुन ना, हाँ। एक ठन बात पूछंव? हाँ। तैं हा बुरा थोड़ी न मानबे? नहीं मानों दीदी। तैं पीथस खाथस थोड़ी अभी? दारू पानी? हाँ। दारू पानी के नाम ला सुन के मैं 5 फीट दूर रहिथों दीदी। अरे, भाई। भला दिन होगे दारू पानी छोड़े दीदी। सही में तैं सुधर गे हस? हाँ, भला दिन होगे। वाह, तभो ले मोला ना लगभग चार-पांच दिन होत हे मोला छोड़े दीदी। अब लड़ाई झगड़ा तो नहीं करता? एकदम शांत स्वभाव के दीदी। हाँ, चल ठीक। ले आ तो दीदी आए। हाँ, तब ते आ जा। हाँ, हाँ, ठीक। हाँ। चल भगवान, मैं जेन ला जोहत रहे हूँ, तेन तो बढ़िया हो। पिए खाए नहीं, अभी न लड़ाई झगड़ा नहीं करत हूँ दीदी कहत हे। अब एला कैसे कहा, मोर भाई आत हे कहिके बोल के देखत हूँ। मंजू। हाँ जी। ले आना जी, पैसा ले आना। पैसा? आओ। ये देखे, मैं तो बाते बात में भुला गेंव लाए बर। सुन ना। काय? काकर फोन आए से बहुत टाइम तक बात करत रही। काकर फोन आए जी? काकर है तब को? हमर भाई फोन लगा रहिस हे। कोन हा? ढोढोल हा? हाँ। का कहत रहिस हे वहाँ? वाह, वो तो मोर भाई अवैया हे। अरे। इंचे रहूं किहिस हे घूमे बर आके। वो तो जानत हस, कुछ ना दरुहा मंदहरा काहे ते वाला आदत भाई, खाने पीने वाला आदमी कहते हैं। हैं? एक दू पइत आ रहिस त जानत हस कि लफड़ा उपड़ा करके सब गए हे भाई। हाँ, मैं मानता हूँ। वो बुढ़ारू घर जाके लड़ाई झगड़ा कर रहिस हे, जबरदस्ती नहीं कर रहिस हे, वो उल्टा सीधा बोलत रहिस हे। हाँ, तब वो भाई हमर यहाँ जानत हस, हम कबीरा आदमी, पूजा पाठ वाला, ये मांस मछली हमर घर चलबे नहीं करे। अरे वो तो छोड़ दे मोर दादा, वो तो छोड़ दे, कब, बहुत टाइम से छोड़ दे वो दीदी कहत हे। अरे कभू नहीं सुधरे, कुकुर की पूछी मन कभी सीधा नहीं होय मंजू, कभू नहीं होय। जब सब बात कर। जानत हूँ मैं, बोलना का चाहत हस, समझ गया। लेकिन मोर भाई कुछ बोल के, सोच के तो बोलत हे ना। का बोलिस हे? कि मैं नहीं पियत खात हूँ दीदी, बहुत दिन हो गया, छोड़ दे हूँ कहिके। लड़ाई झगड़ा भी नहीं करत हूँ, कोई शिकायत नहीं मिलत हे। दाई बाबू मन भी बहुत अच्छा हे। चल ठीक हे, तैं कहत हस त मैं मान लेथंव, पर कुछ भी लफड़ा होही ना, तो तैं समझबे। हाँ, मैं समझ लूँ। हाँ, ठीक हे ना, मैं जात हूँ खेत, हाँ, तैं समझत रह। समझहूँ, आही मोर भाई ह। सब साले घर मन पूरा लेंटर हो गे गा, यहू डहन देखबे, ओहू डहन देखबे, आय, वो भला दिन हो गे मोला, आय, पहली खपरा कबेलू वाले घर रहिस हे। हाँ, सब पूरा, अरे दादा रे, बस्ती चकाचौंध लगत हे। अरे, ये उही टुरी असन लगथे, 4 साल पहले आए रहेंव त लाइन वाइन मारत रहेंव एला, लेकिन एकर कोन जनी शादी हो गे तइसे लगथे, मांग वांग तक भर डरे हे। रहा ते कन जाके पूछ लेथंव। ए बा, सुन तो, ते उही टुरी हस का वो? हमर दीदी भांटो ला जानथस? त 4 साल पहले आए रहेंव, त तोला थोड़ा लाइन नहीं मारत रहेंव वो मैं, त तोर शादी हो गे वो? हो गे हे, का करों, हो गे, डउका ला छोड़ के बैठे हंव। ए दे। शादी हो के चले भी गे रहिस वो? त? तो डउका ल छोड़ के बैठ गे हस वो? बैठ गे हंव, का करों, तपत रहिस त छोड़ दे। 4 साल हो गे शादी होय। हाँ। अरे छोड़ तो बेकार हे त। सब चेंज कर डले हे यार दीदी भांटो मन हा, कतना बढ़िया बना डरे घर दुआर ला। चल अंदर डाल। दीदी। हाँ। भांटो। दीदी। हाँ, तो भाई। पाँव परत दीदी। खुश रह भाई, स्वस्थ रह। बने हस? हाँ, एकदम बढ़िया। ये तो का पसीना भारी तरती तरती करत हे भाई। अब्बड़ दूर ले रेंगत आत हंव ना दीदी। गाड़ी तो, गाड़ी मोटर में कहीं परेशानी थोड़ी होइस भाई? नहीं होइस दीदी, नहीं होइस। चल, भीतर में चल। हाँ, चल। हवा तो, चल। चल, चल, हवा में बैठबे। चल। चल, चल, चल। अरे। पाँव परत हंव भांटो। खुश रह भाई, खुश रह, खुश रह, बैठ, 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 बैठ। और सब बढ़िया? हाँ, एकदम बढ़िया। अरे, यार मस्त है यार, तो फैसिलिटी बड़ा अच्छा दिखत हे, का बात है? ऐसे का शरीर थोड़ा हेल्थ आ गे ना। बिल्कुल मोटाए उटाए, रंग वंग सब हमला थोड़ा गोरा गोरा लगत हे यार। ऐसे का? हाँ। ये बहुत बड़े कारण है ना भांटो। ऐसे यार? का ये सब दारू पानी, मांस, मछली, मटन, सब ला त्याग दे। हाँ। तभे शरीर ह थोड़ा ए यार, ये तो तब बड़ा अच्छा वो है। अब्बड़ दिन हो गे। हाँ, तब वो ऐसे। तब वो लगभग ना इतना दिन हो गे वो दारू पानी छोड़े। हाँ। लगभग एक सप्ताह होवत हे वहाँ। अच्छा। एक सप्ताह हो गे भाई। अरे तो शरीर है ना, हाँ। बढ़िया दिखिस हे यार। ऐसे का अच्छा भी लगे शरीर। हाँ, बहुत बढ़िया लगिस हे। हाँ, हाँ, ले चल, ठीक है। ले ना। चाय बना भाई। सुन ना मंजू, हाँ? भाई चाय वाय मत बना। ढोढोल भाई, हाँ। ऐसे करना यार। हाँ। तैं नहा धो ले डायरेक्ट, पसीना वसीना सब हवय। हाँ। तो एक साथ खाना वाना खाते हैं। हाँ, चलो ठीक। है ना? हाँ, मैं फ्रेश हो जाता हूँ। हाँ, फ्रेश, फ्रेश। हाँ, ठीक है माँ। ठीक है। का करूं, का नहीं करूं? ये साले ले यार, जुगाड़ पानी के व्यवस्था कैसे करूं? पैसा कौड़ी तक नहीं है। खाना पीना ल खाओ, घूमो फिरो, चुपचाप सूत जाओ। न दारू पानी, न मांस मछली मटन तक नहीं। साले ल करे जाए, का करे जाए, साले ल दिमाग भी नहीं पूरत हे। कैसे ढंग के कर दे जाए? अच्छा, आइडिया आगे। हैं, मस्त खटिया में सोहूं अउ भूत धर लिस के बहाना करहूं। हाँ, ठीक हे। हैं, ये लगत हे, वो लगत हे, ये चाहिए मोला, ये चाहिए, वैसे चाहिए, दुनिया भर ले एकदम दीदी अउ भांटो ल डरवा दूं। तान कोई जगह ले फुकैया झरैया करके बुलाही, ओकर से पैसा ऐंठवा लूं, हैं? तान मौज मस्ती करना हे, पीना खाना फूल हे। अच्छा आइडिया हे यार, चल तो अब जान दे घर डहन। अरे ढोल ढोल साले आए हे तो महीना भर ले तो पहले जाए नहीं, हैं? कुछ भी उत्पात कर दे, पहले भी मैं ही एक भगा दूं यहाँ से। का करे जाए, का करे जाए? हाँ। ए ढोल, सुन तो। हाँ, भांटो। अरे आने, आने, बैठ ना, बैठ ना, बैठ ना। काय भांटो? अरे यार, सुन ना। हाँ। अभी तो खाली हस ना? हाँ, हो सकता है, खाली छुप समझ के हाँ, चल। अरे, नाश्ता वास्ता तो कर ही डाले। हाँ, हाँ। तो ये काम करना भाई। का काम? दू चार झन अउ मजदूर हे खेत में। हाँ, हाँ। अउ ये तगाड़ी लेके थोड़ा तहूँ चल देते यार, एक दो छींच के आ जाते यार, थोड़ा सा यूरिया ला जल्दी हो जाती जो मन। खातू छींचना हे? हाँ, हाँ, हाँ। कते वाले में हे? वो बता दिही का? हाँ, वो मन हे ना, सब लगाथे, देखबे लंगे तो दिख जाही। कोला के बगल वाला जी। खातू छींचे? हाँ, हाँ, खातू छींचे ला, ज्यादा कुछ नहीं करना है। ले, मैं आत हूँ, हाँ। खातू छींच। सुन ना भांटो। हाँ, बता ना। तिही नहीं छींच देते जी। अरे, मैं छींच लेते रे साले, तो कहता है, खाए वाला, मैंने सुते तक करा है। नहीं, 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 बात में कहा था भाई, ले जाओ। ठीक है भाई, जाओ। हाँ। साले हा, चार दिन नहीं होत, आज मोला काम सौंपथे, खातू ल अपन नहीं छींच सकते। रुक जा बाबू, रुक जा, तोर मजा ल नहीं बताऊं। साले जीजा के साले आदत इतना खराब हे नहीं, अपन साले घर में खुसरे हे, ऐसी तैसी करात हे। अउ मोला वहाँ खातू छींचे बर चिखला पानी में भेजती साले। अंधरा गतर के। रह साले, तोर मजा ल मैं बतात हूँ। हैं? घर में खुसरे हे साले, खा के अटियात हे, अउ वहाँ चार दिन बर सगा हों तेला खातू छींचे बर भेज दिस। रह साले, जात हों तो बतात हों ना, तोर बर प्लान लगाय ल लगही, सोचे हों ते प्लान फरक नहीं खा। चल रे दादा, घर चलना चाहिए अब। साले कमर कमर पिरा गे रे। एकदम साले थक गे हूँ। कोनो जगह देख के ना व्यवस्था जमा हो आप तगड़े। अरे जयराम भाई। जयराम भाई, जयराम। अउ जी सुना, सब बढ़िया बढ़िया? बढ़िया बढ़िया, तैं बता कब के आए? अरे मोला तो दू चार दिन हो गए आए यार, तैं दिखबे नहीं करत रहे यार। थोड़ा बूता खेती किसानी बूता में भुला रहे। अरे भय गे यार भांटो ना। आओ ना, एकदम थकासी लगत के ला मारिया मस्त आज मूड बना हो कोई। देखा, एक अद्धी यार। हाँ, तो? अउ सुन ना यार भाई, हाँ। तैं जानते हस ना, हमर घर के भांटो कितना कोचड़ हे तेला। हाँ, हाँ, हैं? हाँ, हाँ, ना दारू पानी पिलाए, ना मांस मछरी मटन कुछु नहीं खवाए पियाए यार। भूतार तो इसने हो 4 साल पहले आ रहे तो। चल ना भाई। गाड़ी ला देख भगा दिए रिसी। ले न भाई चल ना यार, धरे साधा पाव मोला पिला चल, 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 ऐसे का? ले चल, चल, चल रे भाई, पिला दे यार भाई। यार, तो यार, ऐसे का? हाँ। ऐसे बैठी भैया। चल नहीं कर बैठ जा। हाँ। हाँ। ये एक अंदर जगह है। ले चल। दे गिलास में ला। ले, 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 ले। निकाल, निकाल, गिलास में निकाल। थकासी लग गया यार, एकदम हाथ पैर इतना दर्द देत हे नहीं। कुछ चीजें तो ही फेंक दिए। हाँ यार, साले अपन हा मौज मस्ती करत हे अउ खातू मोला छितात हे। अरे। चल ले यार भाई, पहले मारन दे यार। बस, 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 बस। महुआ के जलती। चल, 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 चल। बड़ा है। एकदम हिट यार। अरे, ज्यादा उसने चेताए रहे ना। मजा आ गए। सुन ना यार भाई, हाँ। एक ठो बात हे, बुरा मत मानबे। हाँ, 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 अब 4 साल पहले तो हमन पियत खात रहेन, तेला जानबे हाँ, हाँ, हाँ। महूँ जानत हूँ। हाँ। लेकिन साले हमर दीदी भांटो मन ना कबीरा हे, हाँ। मांस, मछरी, मटन, दारू पानी एक भी कुछ नहीं अरे अपन मन नहीं खाए तो नहीं खाए यार। पहुना सगा ल खवाना चाहिए। पहुना सगा ल खवाना चाहिए नहीं। सही बोला। वो नहीं खवाए यार। हाँ, अब करे जाए तो का करे जाए लगथे साले। तो। सुन ना भाई, हाँ। मैं एक ठो दिमाग फंसाए हूँ यार भाई। हाँ, बता ना, बता। काबर ये सेलर में तो पूरा जानथे, फुकैया झरैया सब जानथे, हाँ। काम पड़थे फूके झारे बर तुहेंच ला बुलाथे। बुलाथे, बुलाथे। तब मैं ओकर घर चुपचाप जाहूँ अउ सूत जाहूँ। अउ भूत धर लिस कि नहीं, हाँ। दारू पानी, मांस, मछरी, मटन होना, ऐसे करके कुछ भी हरकत करत रहूं, तहन तोला बुलाए बर तो आबेच करही, हाँ। है ना? तहन ये लगही, वो लगही, ये लगही, वो लगही कहिके पैसा कौड़ी ऐंठ लेबे 8-10 हजार। एक नंबर। दोनों झन मौज मस्ती मौज करबो। मस्ती करबो। सुन ना भाई, हाँ। मोला बहुत जान हो गे यार, ते खाना वाना खा भाई, हाँ। मोला थोड़ा खातू छीत के आत, ऐसे भी चक्कर लगत हे। हाँ। एला ते बैठ के पी खा भाई। हाँ। लेकिन मैं दिमाग फंसाओ ना, हाँ, हाँ, हाँ। बिल्कुल आना, रोल फेंकत में भूत धर लिस कहिके। हाँ, हाँ, हाँ। फूके झारे बर तुही चला बुलाही। हाँ, बात समझ गया, तो राय। ठीक है, मैं चलत हस भाई। हाँ, चल। हाँ। सुन ना भाई, ओके, 1 एकड़ अउ ये कर देना भाई, फटका देना गा। हाँ, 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 नहीं भाई, कर दे, का है, मोर सारा भी आहे, तो थोड़ा करे लाग देथे गा। हाँ, हाँ, नहीं भाई, ते निश्चित करी दे भाई गा। हाँ, हाँ, ले, ठीक, ठीक। हाँ, हाँ। आ गे का? हाँ, खातू छीत के आत हँव। हाँ, सब पूरा छिता गे? अब पूरा छिता के एकदम थक गया हूँ। कस यार? हाँ। कस मोला थोड़ा ये लगत हे, ते ढेर थोड़ी पीना खाना शुरुआत आ रही। अबे, कुछ के कुछ बोलथस ते। हाँ। काय खातू छीतत रहे हो ना? हाँ, हाँ। तो खातू के दुर्गंध सेंट हे जी। अच्छा, अच्छा, थोड़ा अच्छा, थोड़ा। चक्कर चक्कर ढंग के मोला लगत हे। कहाँ हे दीदी, कहाँ हे? थोड़ा खाना वाना दीदी खाए। नहात हे, जा निकाल के खाबे ये करके। अबे वो निकाल के खवाई नहीं जामे यार मोर। तो फिर नहात हे, रुक। हाँ। और फिर खा लेबे, ओकर बाद तैं आराम आराम करबे, ठीक? मैं थोड़ा लेटत हूँ यार। हाँ, जा, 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 तैं लेट जा। जा लेट। साले माता नहीं तो। ऐसे कोई नहीं दिखत हे। अब मोर काम ला चालू कर देथों। रहा ले ले। दारू, दारू, दारू। ए भाई, ए भाई, बाहर दे, बाहर दे। ए भाई, ए भाई, तो कैसे, कैसे, ए भाई। कुकरी, कुकरी। कैसे? कुकरी। ए भाई, ए भाई, ए भाई, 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 भाई। कुकरी, कुकरी। कोन बड़े दुश्मन के का बिगाड़े, मोर भाई ला इसने कर दिस। कोन काय, कोन दुश्मन के धन्य भगवान। नफरत के दारू पानी छोड़ी से कैसे करा दी है दारू। ए जी। हाँ, का हो गे? आ जल्दी आ। हाँ, हाँ। कैसे करा दी है भाई? का हो गे, का हो गे? का हो गे? दारू, दारू, दारू। ए, कुछ नहीं हुआ साले, कैसे हुआ है? अजीब गरीब घटना करत हे, देखा वो कैसे कैसे करत हे। अरे पिए खाए नहीं पात हे, तेकर चोचला एकर। देखा नहीं है, आए बार हरकत करत हे ना। ए, ढोको। साले, कुछ नहीं साले। सुन ना, मंजू। तू सही बोलिस का ना? कहाँ बात हम बड़ा ना? रुक, रुक, एक जने हवय भैया, मैं बस लेके आप हवय, जानते वानते कुछ कहे, ठीक है? हाँ, मैं जावत हवय। बुधारू भैया, ए बुधारू भैया। अरे यार, बात, बात, बात। ए, राजू का? हाँ, हाँ, सुन ना भैया। अरे, मोर सारा ढोल ढोल गाओ, तो धर ले का भैया, कैसे करत हो, जाते का जल्दी। चल, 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 चल। चल, चल, चल तो भैया, चल तो, देख तो, देख तो, ये दे, देख तो, देख तो। हैं? भैया। हाँ, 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 देख, देख, भाई। गोड़ के नाड़ी छू के बता ना। हाँ, हाँ, बताओ, बताओ। अच्छा, हाँ, ये है ना, मैं गोड़ के नाड़ी छू के बता मैं। अरे, गोड़ के नाड़ी नहीं गा, हाथ के नाड़ी को छूथे। भैया कोन हरे, तैं हरस के मैं आँव? तैं हरस, तैं। हाँ, तो मौका मोर काम ला जैसे मैं करता हूँ, वैसे करे दे। हाँ, हाँ, नहीं, चल। मैं छोड़ के चल रहा हूँ। नहीं, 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 चल। तैं बहरी दे बोला, हाँ। बहरी नहीं होना तो खराटा कुछ हो, तुरंत लेके आ, तुरंत। जल्दी ला दे, जल्दी ला दे, का मंगा दे ला, कैसे करत हाँ, ले, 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 खराटा, ये खराटा। चालू हो गया। हाँ, ले ना, खा, खा। अरे तो चढ़, हाथ तो हट भैया, नीचे ले उतार ना। ए भाई, तैं बकवास करबे, मैं छोड़ के चल जाऊँ, तो सारा पकड़ लीजिए। नहीं, नहीं, ले, ले, अभी से हाँ, नीचे ऊपर उतार दूंगा। हाँ, हाँ, ले, ले, चल, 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 ठीक है। अरे ऊपर लग से फूंकना भैया। ए भाई, तैं देख राजू में बता तो मोर बात ला काट, फिर भैया मैं आता हूँ। हाँ, नहीं, लेने वाला, ठीक, ठीक। जैसना करत, तैसना करत हे ना जी, बार बार जान बोल रहा है। सुनो। हाँ। देखो, ये पियत खात रहिसे का पहली? हाँ, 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 बहुत पहले, बहुत। अब अभी बंद करे पियत हे। हाँ। ये है ना राजू? हाँ, हाँ, हाँ। खाता पीता घर के भूत हे, का दे धरे। कुकरी कहिस हे। हाँ, हाँ, हाँ। दारू कहिस हे। हाँ, हाँ। भाई ये। एक दारू पियाता है, हाँ। अउ कुकरी ला के खवाओ। बैगा महाराज, अब बात अइसे गा। हमर घर में नहीं चले। आदमी, हाँ। हमर मांस मीट नहीं चले भाई, सुना ना। हाँ। जेन भी निकासी फिकासी होही, हाँ। तो पैसा में जोड़ के बतावा भाई, अउ मंदिर वंदिर कोनो कति जाके अगर निकासी विकासी निकाला। सुनो राजू। हाँ, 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 हाँ। टोटल खर्चा ना, हाँ। 10,001 रुपया के खर्चा हे। देव, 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 बैगा महाराज। ओकर बाद एकर सब भूत उतर जाए, हाँ। पूरा शांत हो जाए, ठीक हो जाए। हाँ, वो कम हो जाए ना? हाँ, वो कम हो जाए। मैं देव। देसी कुकरी लगही, हाँ। महुआ के दारू लगही, हाँ। ओकर आप पूजा पाठ करे लगही। ठीक, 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 ठीक। ये महाराज, मैं सब कर देवत हूँ बैगा महाराज। ये लीजिए मंजू, दे दे तो हमारा सारा ठीक हो जाए रे भाई। ठीक है? ठीक है, ठीक है। हाँ, ये पूरा ठीक हो जाएगा, मैं ठीक करिहूँ। ढोल ढोल, हाँ? ढोल ढोल, हाँ? उठ के बैठो। देख, अभी उनका कम तर पड़ गए, कर। पड़, पड़ गए, पड़ गए। कुकरी दारू मिल जाएगा। दीदी! भाई! भांचा! अरे, काय करत तुमन एकर? नहीं, हम कुछ नहीं करत हन। कुछ नहीं करत। ठीक है, राजू, मैं चलत हूँ फिर। हाँ, हाँ। ओती की तैयारी करना है मोका। बिल्कुल, बिल्कुल भैया। ठीक है, सब शांत हो जाता, चिंता मत कर। नहीं, मैं आपके रहते चिंता नहीं करा मैं। अरे, ठीक। काकरो तुहर में से ओको झन ला कहीं तबियत उबियत खराब रहिस का बैगा महाराज? नहीं, ओला तो भाटो खांसी आत रहिस त दवाई दे ला आइस बैगा महाराज। दवाई दे ला आइस भाटो ला? दे आइस, हाँ। चल, भूख लगा, खाना वाना दे, दे, निकाल दे। हाँ भाई, हाँ, तोला बने लगत हे। हाँ, चल, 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 चल। जल्दी आए छोड़ के कैसे नहीं आथे, अतका टाइम हो गे। बेरा ह बने चढ़ गे। जयराम भाई। जयराम ढोल ढोल। देखे? माने ल पड़ही तो का यार। है नहीं मोर कर दिमाग। दे ना, पैसा ल दे ना। हाँ, ये तो पूरा जस के तस धरे हूँ। पूरा 10,000 है ना? पूरा। अच्छा सुन ना। हाँ। अरे 1 रुपया देहे ल भुला गे, मैं लेहे ल भुला गे। अरे छोड़ ना यार, 1 रुपया ल कोन कहे, 10-10 हजार रुपया मिल गे। हाँ, हैं? ठीक, ठीक। तो सुन ना भाई। हाँ। एले 1000 ला ते रख ले यार। 1000 मैं? हाँ, तोर जेब खर्चा रख ले। हाँ। अब ये 9000 बचे नहीं, हाँ, हाँ। तो एक महीना खर्चा मोर निकल गे। अरे वाह, ये एक नंबर। भाई, सीधा उंगली से घी नहीं निकले, ऐसे तिरछा करबे ना, त निकलथे। हाँ। अब महूँ निकलत हूँ घर भाई। हाँ, हाँ। हैं? ले, देखे नहीं? जात हूँ ना। कैसे? फिर मिलबो। हाँ, हाँ। आते रहिबे ना। ले चल, ठीक है भाई। हाँ, हाँ। ले जात हूँ, हैं? हाँ। हाँ, हाँ।